कहे रहिस ता? नहीं गा, हमर दाई कहे रहिसे, हाँ। आदमी ला हमेशा खुश रहना चाहिए कहिके। अइसे? हाँ। भारी ज्ञानी हो गे तोर दाई ह रे। त एमे ज्ञानी के का बात हे गा? हाँ। एमे ज्ञानी के का बात हे? कइसे? आदमी ला हमेशा खुश रहे के। हाँ। अउ ये गांव भर में ना, हाँ, हाँ। जतिक ज्ञान मिलत हे, हाँ, हाँ। ते काकर कर ले प्राप्त करथे जानथस? बता ना बेटा, बता। वो हमर दाई कर ले ज्ञान प्राप्त करत हे। हाँ, अउ ये कोरोना टीका के नाम ला कोन दिस कका? तोर दाई दिस होही बेटा। वाह, ते कइसे जानेस गा? ते कइसे जानेस गा? ए, तोर दाई आधा रात के मोर सपना म बताइस साले। अरे बाप रे। दिमाग खराब करत हस। हाँ। वाह, ज्ञानी बेटा बने। अरे, ज्ञानी का बात हे गा? आदमी ल हमेशा खुश रहे के। हाँ। खुश रहे से ओकर स्वस्थ शरीर रथे, हाँ। तन मन खुश रथे। अच्छा। वो कथे नहीं कका, हाँ। खा ले दिमाग शैतान के। वाह रे, वाह रे, दिमाग वाला। दिमाग। खाली दिमाग शैतान के। हाँ। कथे रे? हैं? हाँ। कइसे बिजली चमके असन लागथे रे? वाह, भगवान तोर फोटो खींचत कका। अइसे? हाँ। अरे, यहाँ पानी घला गिरे असन लागथे रे। वाह, तोर फोटो धोवात हे कका। अइसे? हाँ। हाँ, हाँ। अब वही ते बइठे ते गधा असन दिखथे रे। या, तोर फोटो धोवा के आगे गा। दिमाग खराब करत। मोला गधा बना के रखे हे। नहीं, नहीं, वो बात नहीं हे, ते बोलत हस ती बात मैं बतात हँव। वो बता का बात हे? अरे, बच्चे। अरे, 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 काय बात? अरे, काय बात? बात का हे? बात का हे रे फुहारा? भैया, भैंसी। कस रे भैंसी? अरे, तो फुहारे मत कम कर यार। बात का हे बता, बता। मोला बहुत दुख हे भैया। बहुत दुख हे? मोर भैंसी भैया। ठीक हे ना बे, दुख हे तोला समझत हँव, लेकिन दुख ला इतना ज्यादा मत निकाल ना रे, जेमे हम भीग जान। का बात हे बता मोला। मैं कहता भैया, हाँ। मोर भैंसी ल देखे हव का? तोर भैंसी? कइसे रिहिस तोर भैंसी हा? भैया, हाँ। मोर भैंसी ला, हाँ। बक्कल सुंदर। अरे बाप रे। बक्कल सुंदर। सुंदर रिहिस हे? तब बोल कइसे टाइप के? चार ठन गोड़। अरे हाँ, हाँ, हाँ। दो ठन आँखी। हाँ। दो ठन कान। हाँ। अउ दो ठन मुंह। दू ठन पूछी घलो रिहिस होही। हैं? नहीं, नहीं, डबल के लाइन लगे तो उसने होही। हैं? बहुत दुख होथे भैया। अरे यार। अरे बता यार, एला। मोर भैंसी खोज के। अरे, ए भैंसी, अबे, वो बात ना सुन, तोर भैंसी का। अबे तो फुहारा करन दिमाग खराब हो गे साले। ये साले का फुहारा के चक्कर में हम लोहारा चल देबो। अरे बाबू, तोर भैंसी कहाँ जानथस ते हा? कहाँ हे? तोर भैंसी हे ना, ओकर डबरा म बूड़े हे, जा। अरे। ये। मोर भैंसी। हाँ, डबरा म बूड़े हे। मोर भैंसी। हाँ, हाँ। अउ डबरा में। हाँ, डबरा म बूड़े हे। अरे सुंदर भैंसी। हाँ। आ तो रे। हाँ। भैंसी। हाँ। चल, चल, चल। ये कहे कि मैं सत्यानाश करके रख दी। क्या बताऊं, क्या बताऊं, कइसे लागथे। अब आजकल तो दिमाग ह भारी तुरतुर, तुरतुर मुसवा जइसे चलत हे बेटा। मुसवा जइसे? हाँ, हाँ, हाँ। अइसे मुसवा जइसे चलत हे, मुसवा कथस का? नहीं, नहीं, कुछ पूछो तो ना भैया। हाँ, पूछो, पूछो। अरे, पूछो का? अरे, पूछ के देख। अच्छा, एक चीज बता। हाँ, बता। मुसवा दवाई कोनो खाही? मुसवा? अरे, मुसवा के पहले अउ कुछ बात रिहिस का हमर बीच में? अरे, हो तो गे रे, कतिक बात, मुसवा के बात ला सुन ना। अइसे मुसवा के बात ला सुन ना। हाँ, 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 हाँ। अच्छा, ले बता मुसवा। तेरे कहे के नहीं तो ले बता मुसवा, मुसवा। अरे। हाँ, ले बता मुसवा। मुसवा दवाई ला कोई खाही? हाँ। ते मरही बाँचही, तेला बता यार। एक बार खा के देख, पता चल जाही। जब भी हो, उटपुटांग, उल्टा पुल्टा जवाब। नहीं, पूछत ते हस त जवाब मैं देत हँव काका। नहीं तो ते मोर मरना खोजबे रे। ते बात ला बोलत हस, मैं कहत हँव ना गा। ते एक घाव गधा बना डरेस। हाँ। अउ दूसरा ते मोर मरना खोजत हस। ते ह मोला पूछत हस काका। हाँ, हाँ। ते ह मोला पूछत हस। हाँ। ओ मैं तोला पूछों काका। पूछ, पूछ, पूछ बेटा। पूछों? हाँ। ये सब लइका के जनम अपन दाई के पेट ले होथे काका? ए, जनम अपन दाईच के पेट ले होही नहीं कबे? नहीं, नहीं, सब लइका के जनम अपन दाईच के पेट ले होथे का? अरे हाँ रे, अपन दाई पेट ले होथे। गलत, गलत, गलत। कैसे, कैसे, कैसे तेला बता? गलत बिल्कुल नहीं होय। कैसे नहीं होय बे? गलत केहेंव ना। कैसे गलत तेला बता बे? वो सुग्रीव टूरा त हॉस्पिटल से होय हे। अरे यार, चाहे हॉस्पिटल ले होय, चाहे घर में होय, दुआर में होय, परछी में होय, कहाँ तो होय बेटा, अपन दाई के पेट ले होय यार। अउ गोड़ा भीतरी होथे ते हा। बस साले मुसवा पिला हे। अरे, आज मैं जानेंव मुसवा गोड़ा भीतरी में होथे, मुसवा कका। चुप रह। तो जो भी आथे मुंह में वो बोले जात हस मुसवा कका। ते अइसने मत भड़क कका। हाँ। नी तोला ना, हाँ। तोला का कर जानथस? यहाँ का है बे? ये जो दिखत हे ना, हाँ। येला मैं हा 2 किलो खरीदे रहेंव। अच्छा। धमतरी से। हाँ। 5 किलो बटरा। हाँ। अउ 2 किलो ये लाल वाला। एक ठन 2 किलो रे? हैं? एक ठन 2 किलो? बुद्धि के विकास करबे त समझ आही तोला। एक ठन 2 किलो नहीं। हाँ। कई ठन जानवर बैठे रहेन, आदमी बैठे रहेन गाड़ी में। अच्छा, अच्छा। हाँ, वो 2 किलो में इही बाचिस एक ठन। हाँ। अउ कोई मोर ज्यादा दिमाग खरबे ना, हाँ। तोला। चुप रह। ये का रे? हैं? गरू गाय मन घला अइसने नहीं खाय, तइसे खात हस ते हा, हैं? अइसने चबा दूँ। अच्छा। हाँ। बोला। हाँ। ते हा। हाँ। रे कहे। अब भड़के तब हाथ देते करे, नहीं तभी भड़क जाय रहतेंव मैं। मैं हा मजाक करत रहेंव चाचा जी। मजाक भी कर लेथस ना। एला आप मन जमाओ। नहीं, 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 ते धर रहा बेटा। नहीं तो कोई अउ दे देबे जमाही। अच्छा, चल ठीक। अउ सुन तो रे। हाँ। तोला तो ओमन घर सट्ठी के चाय पिये ल गे रिहिस कथे बेटा। ओ साले दोगला के नाम मत ले। कैसे? छट्ठी, छट्ठी। हाँ। छट्ठी, छट्ठी के हमला लालच देखा के रखे वो आदमी हा। कैसे, कैसे? अरे ओसन दोगला आदमी के हम संगति करना पसंद नहीं करन। ते चाय पिये ल गे रहे नहीं यार। नहीं गे रहेन जी, अउ ओसने अभी गुटखा खाइस पाछू डहान, अउ कते में काकर के छपा के बाल्टी में थूक दे रहिसे। अरे यार। ए बात बनथे का? अरे राजू आ सकथे का बता? नहीं, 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 नहीं। हाँ, हाँ। ओसन बात नहीं करा। हाँ, हाँ। हम ओकर का चाय पीने गे रहेन, ये 100% सत्य है। अच्छा, ऐसे? हाँ। एक काम कर। का काम? नहीं गे रहेस ना चाय पिए ला? नहीं गे रहेन काका। नहीं गे रहेस ना? हाँ। ए डहन आ। हाँ, हाँ। बता, बता। ते चाय पिए नहीं गे रहेस ना? हाँ। ते एक काम कर। का काम काका? मैं जात हूँ महाराजिन घर। महाराजिन घर? हाँ, हाँ।